तर येत्या पंचवीस किंवा सव्वीस नोव्हेंबरला शपथ ग्रहण समारंभ होऊ शकतो असा दावा शिवसेनेचे आमदार अब्दुल सत्तार यांनी केला उद्धव ठाकरेंनी शिवसेनेच्या छप्पन्न आमदारांना आता मुंबईत बोलावलेला आहे आमदारांना आपल्यासोबत पॅन कार्ड आणि पाच सहा दिवसांच्या राहण्याच्या तयारीनं बोलवण्यात आल्याची माहितीही सत्तार यांनी दिली आहे शुक्रवारी म्हणजे परवा जी बैठक होणार आहे त्या बैठकीनंतर सगळं चित्र स्पष्ट होईल अशी प्रतिक्रिया देखील आता अब्दुल सत्तार यांनी दिली आहे

नहीं मुझे लगता है कि परसों की जो मुलाकात अहम है इम्पोर्टेंट है और वो इसलिए महत्व की है कि हमको जो आदेश दिया गया है वो आदेश में चार से पाँच दिन के ड्रेस वगैरह लेके आना चाहिए ताकि अगर इधर रुकना पड़ा तो, तो आपको तकलीफ़ नहीं होना क्योंकि पहले एम एल हॉस्टल था हमारे पास अब एम एल हॉस्टल नहीं है तो आमदारों को कहीं रुकने की जगह नहीं है तो उद्धव जी वो जगह कहाँ रहेंगे कौन सी जगहों पर आमदार रखा जाएगा उसके जो भी ठिकान जो भी पत्ता रहेगा वो हमको बता देंगे और उस हिसाब से अगली स्ट्रेटेजी ठहराई जाएगी इसमें विशेषता एक है कि इस वक्त कपड़े के संगात संगात अपना पैन कार्ड या आई कार्ड ये भी लाने का कहा गया है तो इसलिए मुझे लगता है कि ये जो है सबसे इम्पोर्टेंट बात इसलिए है कि अभी अन करीब पच्चीस के बीच एक आधा दिन कम ज़्यादा होगा लेकिन नया सरकार आ जाएगा आप कहना चाहते हैं कि 25 या 26 को शपथ विधि हो सकता है निश्चित क्योंकि जिस हिसाब से आज ये गतिविधियां चल रही है जिस हिसाब से सारे पार्टियों के लोगों ने जो अपने अपने सारे नेताओं के साथ बातचीत बढ़ाई है और सारे लोगों ने अब उनको भी महाराष्ट्र के किसान होंगे महाराष्ट्र के मतदाता होंगे महाराष्ट्र में रहने वाले तमाम लोग होंगे सबको लगता है कि ये राष्ट्रपति राजवट हमारे राज्य के लिए कलंक है ये तावर तो निकलना चाहिए और इसकी जवाबदारी कौन सी पार्टी की है कौन सी पक्ष की इसके बजाय अब जो पार्टियां हैं इन्होंने एक सगात जुड़ के और सरकार बनाना चाहिए सर ऐसा पहली बार हो रहा है कि विधायकों को, को मुंबई बुलाया गया है वो भी उनके पैन कार्ड और आधार कार्ड के लिए कार्ड के साथ क्या कहना चाहेंगे इस पर मुझे लगता अगर राज्यपाल जी ने बताया कि आपके फोटोग्राफी उसके संगत अटैच होना चाहिए तो फिर ऐन वक्त के ऊपर फोटोग्राफी अगर नहीं रही तो फिर काम अधूरा रहेगा सारी पार्टियाँ के लोगों ने अपने जो विधायक हैं उनके जो चुनाव क्षेत्र है उनका जो नंबर है वहाँ से जो चुन के आने के बाद में उनको जो अधिकार आमदार बोल के वहाँ घोषित किया गया है और पैन कार्ड ये उसका पूरा नाम रहता है और राज्यपाल जी के पास भी उसका रिकॉर्ड है वो दोनों अगर मिला ना होगा तो चेहरे के साथ वो मिला सकते ऐसा मुझे लगता है सर 25 या 26 को शपथ विधि की आप बात कर रहे हैं शिवसेना का मुख्यमंत्री कौन होगा ये एक बड़ा सवाल है क्योंकि एक शिंदे और सुभाष देसाई का भी नाम चर्चा में नहीं हमारे पास जो चर्चा हुई है सारे एम ने एक ही नाम पे सिक्का मुर्तब किया है और वो नाम है आदरणीय उद्धव जी ठाकरे साहब अगर उद्धव जी नहीं बनते हैं और वो किसी को बनाते हैं तो वो तो पार्टी के सुप्रीमो हैं वो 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 जो वो जो बोलेंगे बात अंतिम होगी लेकिन सारे एम एल सारे आमदारों की सारे, सारे नवनिर्वाचित जो सदस्य एकही ने इस की के मुख्यमंत्री बनना चाहिए कैमरा पर्सन आतिश चतुर आशीष दीक्षित न्यूज एटीन इंडिया आमचे प्रतिनिधी आशिष दीक्षित आता आपल्या सोबत आहेत आशिष आपण बघितलं अब्दुल सत्तार यांनी म्हटलंय की पॅन कार्ड आणि आधार कार्ड पण आहे ते देखील आणायला सांगितलेलं आहे त्यामुळे सज्ज होऊनच हे सगळे आमदार आता मुंबईत पोहोचणार असं म्हणायचं नक्कीच काल रात्रीच उद्धव ठाकरेंनी या सगळ्यांना मुंबईत बोलवलेलं आणि विशेषतः पहिल्यांदाच दस असं होतंय की त्यांना पॅन कार्ड आणि आधार कार्ड हे पण आपल्या सोबत ठेवण्याची उद्धव ठाकरे यांनी आदेश दिलेले आहेत आणि म्हणूनच असा दावा केला जातोय अब्दुल सत्तार यांच्याकडून की पंचवीस किंवा सव्वीस तारखेला शपथविधी होण्याची शक्यता आहे आणि उद्धव ठाकरे हे नवीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मन, म्हणून आपल्याला पाहायला मिळतील निश्चितच आणि कशा पद्धतीनं म्हणजे पंचवीस किंवा सव्वीस तारखेला परवा देखील एक महत्वाची बैठक होते त्यामुळे शिवसेनेच्या गोटातली ही एक मोठी घडामोड आहे आज देखील दिल्लीत जे सगळे मोठे नेते आहेत प्रमुख नेते आहेत तिन्ही मोठ्या पार्टीचे ते बैठक करतायत आणि आज संध्याकाळपर्यंत एक मोठा निर्णय दिल्लीतून महाराष्ट्रात येण्याची शक्यता आहे असं अब्दुल सत्तार यांचं म्हणणं होतं निश्चितच धन्यवाद आशिष जसं तुम्ही म्हणताय पंचवीस किंवा सव्वीस नोव्हेंबरला शपथ सोहळा होऊ शकतो शपथ ग्रहण सोहळा आणि त्यासाठी या आमदारांना आता सूचना देण्यात आलेल्या आहेत पॅन कार्ड आणि आधार